पूरे चाने। सो हमें पकड़ाई दे तने पन्नी। हमारा आदमी ने लाए। सो हमारा भी ससुर है, कर। हमारा आदमी है, तने बुरका कही थी। तो हमारा भी तो आदमी कछु ना कछु लिया, सो तुम कर लेती। तो उपास रहना, तो मोए आदमी से नहीं फरार मंगवा सकत, अपने आदमी से मंगवा, जो पाँच हाथ को है तो। वो कर ले काम, मैं तो जा रही। ए, जे केला दे, कहाँ लेके जाओ? अब जब पूरे केले लेके जा रही ना। ओ, हम चाने देना है। वो तो खाएंगे। नहीं खाने, मैं वापस करबे जा। अरे। जाए कह रहे? हाँ। हम उपासे हैं, फरार ले आओ। तो बुढ़ापे में उपासे को जोश चढ़ो, बंगन बिटियन के काम है जो उन्हां रांध दे। कैसे हो तुम? बंगन बिटियन पे नहीं रहत जे उपास, उन्हें भूख लगे जल्दी। हमें राने, तुम फरार ले आओ, जाओ। देख, मैं केत जात तो समझ में तो आ नहीं रहो। उपास हो रहा ना बुढ़ापे के बुढ़लू। का? बूढ़े हो जा, सो रोटी नहीं खात का? तो भाग रही माँ के नहीं? अरे जा रे, मैंने करिया लेबे आई थी, वो कहबे आई थी, ले आओ फरार तो सही है। ये बुढ़ापे पैदी नहीं तो समरत नहीं है, तसला लेके माँ भी आओ मुँह है। भाग रही था कि नहीं? जा रे, इतने ना चिल्लाओ, हमें उपास रहने हैं। बुढ़वा के माँ बिल्कुल उपास नहीं रह पाओ। इतनो चीज से खाबे हाँ डरा। मैं खेऊँ ना, लेकिन उपास ही तो रहूँ। जाओ, मूत की लाई लेके ऐसी जब पहनने आओ। वो तो राम धाई ले भी नई स्टाइल की पैंट नहीं चलत का कहा उसे। अब देख, ये पे वो चालू करना। भग धुस्सा आस की ले उतार के धरे दे तुम्हें। अगर फट गई ना तो हमने नंगो फिराओ, उत्ती सी पैदी नहीं तुम पे पैदन बने। तक तोरे भगवान का लगाई दई तुमने, राम धई ले मुंस की बिल्कुल चिंता ही नहीं है, नंगो देख लो। पागल। मान मर्यादा भी कुछ नहीं। गली में देख तो ज्यादा आ रही है। अभी खराब हो जाती, सो कहती नहीं लेना, नहीं, बस जाती हो, बड़ा मैं बात के काम। चप्पलें देखी क्या वो? नहीं देखी, कहाँ जाने? चप्पलें पे के हाँ जाने, वो है दस है, भगवान ने ऐसी कैसी कह रही, पूरे वो है। कनक मनक करने ते सास के पास ही खान करती, वे नहीं करे यार। अब तुम्हें का बता जी, मूंगफली है, सो नदिया के कह गए, वहीं थी वो आपने सो वे पूरी भाग गई, वो खा गए। वो तो ठीक है, हम जो कह रहे थे कि हम उपासे बने रहे। अरे यार, भैंसी तो कछु पजू नहीं है, तुम कहाँ के उपास मुपास में लगी, अपना जो कछु है बनाना, वही धमको, उपास मुपास कछु नहीं जाने हैं। अच्छा, पर खुद की आज बूढ़ी मताई रही है, उठा दइया उपासी सो कछु नहीं है, मैंने कही सो बुरा लग रहा है ना। तो दद्दा से पूछ ले, जिते हम आलो ना तो बहसबाजी कह कही, हमसे पूछे कही, दद्दा हाँ ले आओ ना, दद्दा हाँ करने सो नहीं से पूछो। सास बहू की पटरी खास हुई है, राव, हमें का कर, हमें तो कौन दद्दा से ब्याह भाव तो ज्यादा मोटला है सो। हमें तो हमारा दो टाइम खाना चाहने मस्त ताजो ताजो, बस। बढ़िया है, दद्दा से कज्जो, ई से कज्जो, ऊ से कज्जो। जैसे दद्दा संगे ब्याह भाव होबे। ये सास, जा मिटा के धर दे, ई खड़ा देन ने। 2 रुपया कमाए के आसरे तो है नंगे, मूत के धर दे ये साइकिल। राम की राम नहीं कर दे। दद्दा, उपास रहने। काहे बेटा? तुम्हारा ना जो पुआस को का चस्का सो चढ़ गो जवानी कैसे? हैं? हमें नहीं है पता, हमें उपास रहने बाहर चले। चले जाओ बाजार से लेत आओ कछु हमारे लाने। आजकल की बहुएं बिटियां 10-10 देर ठूस रही खाना। और ससुर मुझसे कह रही कि मुझे हारे नहीं जाना। तो रामधई जो पनबे शुरू कर लियो। हाँ? दद्दा, हमें तो मांजी सारी नहीं सुनने आओ, हमें का करने, बाजार चली ना, जो हमें नहीं, हमें उपास रहने बस। ऐसो है बेटा कि हमारे लाने मिनमिना। जाओ सो अपने मुंस लो जाओ। खाओ पी रहा। और दोई सास बहुएं हो जैसो दिखाए सो करियो। हार खेत की तो कछु है नहीं है, का टकर परी पुआस है ना पुआस। जे तो और सास है, जे भैंस यहाँ की आफत, पूरे बेड़ा भरे में, पूरे में नाश करके धरे हैं, सो नहीं है कि वही में खतरा में। हाँ। अब नहीं है पता की हाँ गुनगुनावे लगी हैं। मैं मुँह में बड़ा बड़ा कहे ना तो समझ में आए ना सुने है ढंग से कि की से कह रही, मुँह से कह रही कि कौन हुआ से कह रही। अरे तुम्हें भी कितनी किल्ली लगी ना, हाँ तो आ जाओ मैं छुटा लें। का मुझे छुटाउनो को छुटाऊ क्या है? अबे तो किल्ली ही है भरी। अब बड़ी बड़ी किल्ला फा जाना ना सुनने कौन का खतरा जो बहुत है। अम्मा को फोन। हेलो, अब का होने का है जी, काहे तो बेड़ा में भाई तो फाई में लगे, सो भैंस की उसाने का भी। लेओ। मैं कत के मताई लो तो बातें हगत मुँह तक की लो पहुँच जाती। छूट नहीं रहा मोबाइल, देख तो बेड़ा में गोबर झाड़ भी आई तो लें, हग भी जाई तो लें, रोटी बनाई तो, मुँह लगा सूती में वो मुड़ी छेरा खेरत हुई। कैसी बहुएं बिटियां हैं आजकल की, कुछ समझ में नहीं आउत। उपास हो। और रहने तो है ही, अब जैसे पैसा लाए तो सुहासन तो रहेंगे। और कछु कछु आदमी तो ऐसे हैं कि सुमी सुमी से रन लगे, उनके के जा रहा सो हमें रहने। हाओ, खाबे के ही शौक आए से। ओ का है? अरे शौक नोइया, सुमैया लग रही। और एक वो भी ईसे है कि जी मैं उपास रहो ने, सो काय के लाने के बूढ़े आदमी, सो काय हैं इनसे काम करो, आप चप्पलें नहीं पहनने, अब भूखी प्यासी हैं, सो वो सब रहो, अब हम यहाँ करने आए, जो भी करती कहाँ है वैसे भी, जो तो ना मना कर लेती, सो वही ना कर है। हाँ, वो तई तो बैठी। वहाँ पड़ वहाँ लगी खिलावे। जो नहीं है, जब से बैठी बैठी 1 घंटा, 2 घंटा की वहाँ खिलाई। अकेले जो नहीं लगो अपने मन से के का के नहीं उठ के ते गोबर उबर डालो तो मैं बटोर दो। सो हाँ, जो ना का। धुआं कर लो, पसर गए। हाँ, ठीक है, मैं खुद जो झाड़ लूँ, फिर मैं यहाँ जात घर। हाँ। रुक जा, मैं बताउत हूँ ईखा। का कह रही कि मैं इको देख के उपासी रही, मैं तो मोई जिंदगी नहीं कह रही, मैं इतनी बूढ़ी हो गई तो उपासी रहत, मैं बता रही हूँ, जात हूँ। का कह रही थी मताई से, मैं तो देख के उपासी रही, कि मुँह देख के खुद उपासी रही, कि बूढ़ी है, सो ई की दुम से ही चले मैं। सो मोय काम ना करने आ, मोय जिंदगी कट गई उपास रहत रहत। तो सही तो कह रहे कि सुमी सुमी से तो रह नहीं, का तो मैं तो वैसे ही ना रहो चाहिए, जब हम अबे आओगे तो तुम तो वैसे ही अपनी उपास हमें दे देती। और जब कभू कही हो जब तो एक दे कही थी माँ लक्ष्मी मनी रहा, हमें नहीं रहने, भूख नहीं सदत हम पे। तो भैया जब तक हम में दम है, शक्ति है, हम रहे, तुम अपने अलग से रहो, हमको तुमसे जाके के ना रहो। मना करी। सो मनासी तो है ही है। कौन ने कही कि जब मैंने कही कि मो उपास रहने सो झट देती खुद ने कह दी दद्दा से, सो जी मैं इहाँ मना कर देबे, मैं रहिया। अच्छा, दद्दा से मैंने कल कही थी, दद्दा से तो मैंने फिर आज बात ही नहीं कही कछु। साइकिल आने ना आवे कि मूड में बनी रहत हमेशा, हैं? मैंने तो तुमसे कछु कही ही नहीं है पहले से, कहा है मोरे लो आ गई सो। मैं नहीं आती, तेने अपनी मताई से दुती कही, सुआ में आ गई। ई कान हो तो देख, मैं देखत हूँ, ई हूँ मैं सुनत हूँ, मैंने सुन लई सुआ ही में। देख तो कितनी बन रही, आँखन से तो दिखात नहीं है, ना कानन से दिखान लगो आई बड़ी। और देख, तो उपास रहना, तो मोए आदमी से नहीं फरा मंगवा सकत, अपने आदमी से मंगवा, जो पाँच हाथ को है तो। वो कर ले काम, मैं तो जा रही। हाँ, तो मोर खुद ये सब तो हुआ आदमी बोलना से मंगवावे की, ठीक है? मोर आदमी खुद दा भगवान ने से मैं मंगवा ले। हमारे आदमी हाँ बुढ़गा कह रही, कि तो जुआनी चढ़ी रहने, कि तो आदमी है ऐसी जुआनी चढ़ी रहने, बूढ़ा तो होने तो आदमी है, हम उनसे जब हुन्ने से हो जाए अभी। अरे हम उनकी तो तनक हालत ठीक ही है, तुम उनकी ऐसी हो ना कि लटके लेके ट्रैक नहीं, इतने बूढ़े होने। हाँ। बढ़ रहा है, सो सारियन से फुर्सत नहीं मिलत, का सीखे जे दो आदमी मन लोग आई। दाई ससुर से ऐसी किए ही ना, सो गू गोड़ गोड़ के तो मरने, तो आदमी हमरने, ठीक है? हमारा आदमी का हमारे? ते हम वो आदमी हमारा तरह चाहे जैसी करत रहा, सो मैं सुनत रहा। जा कहो वही बूढ़े की दम पिया तो मैं ते आई, मैं तो क्यों जाती, तस लड़ाए थी जब पतो पाए तो। अब तो चाहे अपना थे कौन हमने पिए चाव दए थे कि हमारा ब्याह कर लो। अरे तो एक बाप या तुम मोय कहाँ देखबे? मना करती, मना कर देती सो। मना कर देती, मोई चलती तो मैं मना ही कर देती। सो भाई लड़का कर दिया, मौका के भागो जात तू, आई बड़ी होशियार। ना बीबी ना बच्चा, ना बाप बड़ा ना मैया, the whole thing is that कि भैया सबसे बड़ा रुपया। ओ सास के तो पे कर दे, मैं पर धर दूं तो पे, जब से मैं छोलबे लगो कि खा लूं। हैं? वो नहीं, मोय 3 दिन से भूख लगी, रोटी नहीं मिली है। तेने मुंह मारा पुकला। भूख लगी सो ते चल लुकाई लो। मोह का के बता, देख तो देत नहीं है। ये को दे दे या, कक्का, ये को दे तो ले ले। कक्का दे। कक्का तो खा ली। ओ, तो गोवा कहाँ से लग गओ रे? सास को जो किया तो पाएगा, ये बहुत मांगो। अब कौन धो खता में धो। कक्का अकेले फंस गयो, फंसा था अभी। दादा! बेटा, हिस्सा बांट के खा लइयो, हैं? वो बुढ़लू को दे दइयो, हाँ, तुम्हारी सास हो मोरी जाने मन। बता थे कोई ना सो जाए, वो बहू हाँ देने लगो केरा, जोन बलाए थे हमसे, हैं? मैंने कही थी अपने खसम से मंगवा, जिते लिया, कैसे खाते हैं, खे के मैं खें। आ जाते हैं। ये केरा दे। ओ भाई, हमें दे दद्दा ने। अच्छा तो दद्दा ने हमें दे, ये अच्छा तुम्हें दे हूँ। आदमी हमारा, हमने कही थी अपने आदमी से मंगवा, जे सुख जे, जे हमारा आदमी ले आओ केरा। का करती बेड़ा में बुड़गा, मनाओ तो बुड़गा। तो बुड़गा कही थी, सो का के नहीं, हमें कौन आवे, बाद में कही दद्दा से, हमने पहले कह के गए थे दद्दा से, सो पहले के लिए हमने कही थी दद्दा से कि हम उपास रहने, हमने दे दी। हमें चाने, हमें खुद उपास रहने। दद्दा ने कही थी आधे आधे ले ले, जो हम दे रहे। हमें आधे नहीं चाने, पूरे चाने। सो हमें पकड़ाई दद्दा ने पन्नी। हमारा आदमी ने लाए। सो हम अभी ससुर कर। हमारा आदमी है, तेने बुड़गा कही थी। तो हम अभी तो आदमी कछु ना कछु लिया, सो तुम का लेती। कई वो तो हमारा लायका सुन पे छुड़ा के खे, बड़ो करू वहाँ पाल पोस के। सो हमारा भी तो दद्दा है, बाप ही जैसो तो है। ओ कारी, बुड़गा कहत में नहीं लगी सहम, जब नहीं है तो बाप समान नहीं, अब बाप समान होगा, दे। अच्छा, बुड़वा, बुड़वा ना तो के भी तक, जवान के भी का, देखो मैं लिया दद्दा। ओ, मैं का फिर से तो बुड़गा कर लगी, नहीं देने, हमारा आदमी लिया तो केरा दे। तो तुम आदमी लिया, सो हमारी ससुरा, ठीक है, हमारा काम तो पन्नी मन्नी फटा भी पे बिठाए जाए पूरे किला भाई। बिठाए जाए, सुना, हम क्या ना तय किया, बस बात बराबर। ना मिले सो। ना खे, चिटियाँ खे, झाके हमें नहीं, हमें दे दद्दा। हमारा आदमी लिया तो बुड़गा कट जाए, फिर तू केरा दे दे। दद्दा! आज सुनते हो? दद्दा, बुढ़िया शर्म नहीं आई, हिंदी बोल रही, सुनते हो? ओ दद्दा! ओ डोकरा! केला तो हम ही खेबी, हम। आगे खा ले कुतिया भैंसिया। दद्दा! ई को रमतूला नैया पता का हाँ लगो बजबे। का होगा? अरे, का होगा? हमने तुमसे कही थी कि हमारा ने कछु परान लेता आइयो, और दद्दा ले आओ तो बाई ने छुड़ा ला पूरे खेला। ये बाई ने छुड़ा ला तो ते तो होई बिल्कुल बाल बच्चों टेढ़े आवे खिलौने, छुड़ा ला तो छुड़ा ला। मैं दद्दा ने हमें दे दिया। अच्छा, वो डोकरा डोकाई जहाँ ना दे तू नहीं? ए, यहाँ बता थी। दद्दा ने कही रही थी कि आधी आधी ले ला, जो भाई पूरे चुरा के ले गए यार। ऐसी बात है, बिल्कुल नहीं दे। कत्ती मोरो आदमी लिया तो ते काहे ले रही अपने आदमी से मंगाना? हाँ तो हम लेते हैं, तो तने काहे ले रहे? तो 10 दरिया में कूद जाए तो ठीक है ना, तुम गए हो। तो तोसे कही तो थी कि पुआसी ना रज्जी, कहे रही थी? कहे? नौ देवन के पुआस, राने ते नौ देवन के पुआस। ओ डोकरा! उधर दे! अरे! ये न, उत्ते घरा में मैं काट जात के बिल्कुल कहता। ये क्या है जान खाना यार? ओ जो चड्डा मुँह धर ला पे के। ये काहे डरावे लगी का बेटा? हाँ? इनको का बिलड़ गओ? अब बता दी पूछा दद्दा। भाई ने हमें अकेला ही ना पूरे छुड़ा ला और हमें पटक दो। तो मैं से कहनो कह के ले आओ तो आधी आधी बांट के, हमारी जो समझ में नहीं आवता। काहे बेटा, हमने कही ना थी कि बांटे बांटे खा लइयो, हैं? तो भाई ने कौन आधी आधी खान दई, पूरे तो ले गई छुड़ा के। जब अकेली में देती सो तई कर लेती, सो वहाँ बाज गई कि तोलक तोलक नेंगने तो। हाँ, अब लगी कुछ कहने, हाँ, हाँ। और तुम्हारी आदत हमने कह दी, ले आओ, ले आओ, जो ना ले आओ, ना ले आओ, जो। खा रहा ही नहीं बिल्कुल, मोई लोग आई हैं, तो कह के, रोबाई रोबा के। हाँ, चेनुआ की मताई। मरे ना हो, कहाँ मरी जा। आए, आए। कहाँ ले तुम इसे? कि याद हल्ला पूरे छोड़ा के। का बेटा, मेला ती से के जा। सुबह केरा कहाँ छोड़ा ले? मैंने कहाँ ले बताई के ऊपर चढ़ो जा, लुगाई के ऊपर चढ़। तो केरा कहाँ छोड़ा ले? सुन पहले बेटा, हमने जा कही थी ले से मंगा लीजिए फरार, जैसे दद्दा लिया सुबह हमारे लाने हो जाए। तो कहते वो बुढ़ गए हैं, ऐसा कहूँ वैसा सुबह उल्टा सीधा बोले बाप से। चक, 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 हड्डा समूह चला उतरा। ओ बुड़गनिया का है, हैं? चांद है सो, चांद सपा सट हो गई, दद्दा ने मारा। दद्दा ने मारे, फेंकू मारे। हाँ, तुम जो आना हो, जो आना हो, तुम हमें तो जो तो उन्हें बुड़गा के अरे, तुम बंद कर रहा कि नहीं? तो हमने बताया आपके लिए अगर उपास खिलाने का चुन लिया, हमें जे लेन जाने खिलाना सेव फल। वह ना है, एक चीज बता, मैंने कहा कही थी कि हिस्सा बांटी के ले ले जो तुम्हारा अच्छा अच्छा। हमें दे लो लिया, तो भाई ने तुरंत ही छुड़ा ले। बने नहीं, लप पे देसन के आते हैं। हमसे कब है कही तुमने? बेटे बूढ़ी हो गई, खा खा मोटा रही। बउअन बिटिया नो खान देता ना। हाँ, देख तो दद्दा, अरे, खाना निचो के। निचो के नींबू तो असो निचो उतरा तो मैं रोज और पी गया तेरा। ऐसी तुम जानो। बंद कर पा रही। अरे सुनो तो, ऐसी जी जाओ गहे लेके आओ, बहू ने नहीं मतने कबहू नहीं। देख तो बुढ़ापे में लाली क्या लगाऊंगा, सियानन में बुलवा लो इसे। लाली लगवा ली। अरे कतना हमें मुंह पे ना भाग जाए कोनो के संगे, फिर पसेरा जो। देखो तो कितना। कोतवाली, कोतवाली, उठ जा के कोतवाली, कोतवाली, खा ले, खा ले, खा ले यार, खा ले, अब नहीं, खा ले। रानी घर ले आओ। बल्ला ले आ तो। बल्ला भी नहीं मारने। चप्पल पहन दो, वहाँ तुम खुद बता, बुढ़ापे में लाली लगाओ नहीं आल। अबे तू बाप यहाँ तब नहीं गा, ठीक है? सो। सो। खा लो पूरे प्राण खा लो। हमें नहीं, हमें केला जाने बा। देख, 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 भगवान कहाँ कही थी केरा लिया? कहाँ ले आओ तुम? मैंने जो केरा नहीं कही थी तुमसे केला ले आवे के लाने। का हमने नहीं कही थी, तुम ना कहीं फर रहे थे जब। तो बेटा गम खा, तुम खा, क्या खा जा रही? मैं खा जा रही केरा बुआ खाने में का खा जा। तू हाँ दद्दा ना लिया, सेव खा लिया। बिल्कुल मीठो है, तै सुखा ले तुम्हें। ए, जे केला दे, कहाँ लेके जाओ? अब जब पूरे केला लेके जा रही ना। ओ, हम चाने देना है, दे। तो हम का करनी थे? भाई, ये ना दो। हमें खाने पूरे, जा। अरे, ऐसे कैसे तुम्हें पूरे खाने? दो ना। हमें भी खाने से। अब खा ले जो घंटा। तुम खा लो जो। ये जाना नहीं खा रही। अब तो मन को आदमी तो लगो खा दे, हम का अब कोई ऐसा नहीं खा रहा है। तो जब बाप खाए सो तो खाए के। नहीं खाने में वापस करवे जा। अरे। कितना नीचे जो टुकड़ा। ये के माँ, ये के माँ। बैठो, बैठो, ठूस लो। एक काम कर, तुमन बाप बेटा बने रहो पासे, वो घर को कही दो पूरा काम हमें नहीं करने का। भाग जाते हैं अपने कमरा में, हम जाए अपने में। अब लाना पाएगी ना तो ऐसे दे तुम्हें गचक के। अब हमसे खजूर रोटी बनाया तो खाना चुकू। भगवान है कहाँ रे तू? ऊ खबादार है दद्दा मोत तात। जी हाँ, केरा चाने हो भीतर जाओ, शांत बैठो। हम दाई। चाने, ए बहू, चाने केरा। पेड़ लेते हैं, पेड़ ले पड़ रहा। मोरी में कौन जगह है? अजना। हो, चाना हो गया। ए, ए, ना, ना, ना। तो चाने? मोनी चाने केरा। चल, तू तो भीतर दे, चल। चल, चल। मोनी चाने।